नाज़रीन अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी आहे हिन वक़्तु असां तव्हांखे खानपुर महर खे ख़बर ॾींदा हलूं त खानपुर महर में कुझु ॾींहुं पहिरीं खानपुर महर जे बाएपास रोड ते नामालूम माण्हुनि जी मोटर साइकिल जे टकर में खानपुर महर जे दरवेज़ सिफ़त इन्सान फैज़ु उर्फ फज़लू कुंभार ज़ख़्मी थी पियो आहे नामालूम माण्हुनि जी मोटर साइकिल जी ज़ोरदार टकर सबब फज़लू जी जंग भॼी पई आहे पर खेसि नामालूम माण्हू रोड ते फिटो करे फ़रार थी वियो खानपुर महर जे हिन दरवेज़ सफ़्त इन्सान जी रिपोर्ट मीडिया ते आई जंहिं जी डी ए जे एम पी ए ऐं महर ग्रुप जे अॻुवाणी अली गोहर खान महर दरवेश फजलू कुंभर जो इलाज करण की हामी भरी इलाज कराया दरवेश के इलाज से जितो भी खर्च इंद आओ भरी मजीद खबरों और तफसलत के लिए विजिट करें हमारी वेबसाइट डब्ल्यू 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 डॉट अवामी न्यूज़ एच डी डॉट कॉम